ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் நாம் இன்னைக்கு சிவபெருமானை வேத வடிவமான மகேஸ்வரனை துதித்து சொல்லப்படும் சர்வரோகர மகேஸ்வர கவச்சம் பார்க்கலாம் இது அனைத்து நோய்களையும் தீர்க்கும் அற்புதமான அழைக்கப்படுறது இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்லும் போது சிவபெருமானை வணங்கி பசுவின் சாணத்தால் செய்யப்பட்ட விபூதியை மார்பிலும் நெற்றியிலும் அணிந்து பிறகு சொல்ல வேண்டும் அப்படின்னு சொல்லப்பட்டிருக்கு இந்த ஸ்தோத்திரத்தை தினமும் ஒரு முறை படித்தால் எப்பேற்ப தீராத நோய்களும் விட்டு விலகி ஓடும் ஆரோக்கியம் மேம்படும் பயத்தை முற்றிலும் ஒழிக்க கூடியது தீய சக்திகள் நீங்கும் விருப்பங்களும் நிறைவேறும் சிவபெருமானின் இந்த கவச்சம் தினமும் ஒரு முறை சொல்ல அல்லது கேட்க மஞ்சள் காமாலை காச நோய் சிறுநீரக பிரச்சனைகள் போன்ற நோய்கள் இதய நோய்கள் பிசாசு போக்கு மற்றும் கிரகங்களால் ஏற்படும் பிரச்சனைகள் அரிப்பு வெடிப்பு தொழுநோய் மற்றும் விஷக்கடி என அனைத்துமே மறைந்து அழிந்துவிடும் எப்போது இந்த சிவபெருமானின் கவச்சம் நினைவுக்கு வந்தால் இதை பாராயணம் செய்தால் இது சர்வரோக நிவாரணியாக செயல்படுறது இந்த கவச்சத்தை பக்தியுடன் மற்றவர்களை கேட்க வைப்பதும் புண்ணியத்தை தேடித்தரும் மேலும் அப்படி செய்ய எல்லா செயல்களிலும் வெற்றிக்கு வழிவகுக்கிறது மேலும் இதை நம் வீட்டில் எழுதி வைத்திருப்பதால் பல நல்ல பலன்களை தரக்கூடியது மற்றும் அதிர்ஷ்டத்தை தரக்கூடியது குடும்பத்தில் சண்டை சச்சரவுகள் நீங்கும் அதிர்ச்சியான விஷயங்களோ அகால மரணமோ குழந்தை குறைபாடுகளோ இது போன்ற எந்த ஒரு துன்பங்களும் நம்மை அஞ்சி ஓடும் துரதிர்ஷ்டம் என்பது அறவே இருக்காது இதை தினமும் ஒருமுறை படித்தால் வாதம் பித்தம் கபம் ஆகியவற்றால் ஏற்படும் நோய்களும் ஏவல் பில்லி சோனியம் போன்ற தீய சக்திகளினால் ஏற்படும் பிற துக்கங்கள் நீங்கும் இறுதி காலத்தில் மனிதனின் ஆன்மா உடலை விட்டு வெளியேறும் போது இந்த தெய்வீக கவச்சம் நோய் பயத்தை முற்றிலும் நீக்கும் முடிவில் அவர் விடுதலை பெற்று சிவ பெறுவார் என்பது நிச்சயம் நாம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் சர்வரோகர மகேஸ்வர கவச்சம் சர்வ வியாதிகர மகேஸ்வர கவச்சம் ஓம் நமோ பகவதே ருத்ராய ராஜோவாஜ अङ्गन्यासो यदुक्तम्बो महेशाक्षरसंयुतः विधानं कीदृशं तस्य कर्तव्यः केन हेतुना विस्तरेण ममाग्रतः भृगुरुवाच कवचं माहेश्वरं राजन् देवैरपि सुदुर्लभं यः करोति स्वगात्रेषु भूतात्मा कृत्वा कृत्वान्यासमिमं यस्तु सङ्ग्रामप्रविशेन्नरः नशरास्तोमरास्तस्य खड्गशक्तिपरश्वदाः प्रभवन्ति रिपोः क्वापि भवेच्चिव पराक्रमः व्याधिग्रस्तस्तु यः कश्चित् कारयेच्यैव मार्जनम् एकादशकुशैः साग्रैर्मुक्तो भवति नान्यथा न ना भूता न पिशाचाश्च कूष्माण्डा न विनायकाः शिवस्मरेण मात्रेण न विशन्ति कलेवरे ॐ नमः पञ्चवक्त्राय शशिसोमार्कनेत्राय भयार्ता नाम मम सर्वगात्र रक्षार्ते विनियोगः ं ह्रौं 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 मन्त्रेणानेन ललाटे तिलक तिलकमादाय पटेत् त्राहि माम देव दुष्प्रेक्ष्य शत्रूणां भय ॐ स्वच्छन्द भैरवः प्राच्या माग्नेयांशिकि लोचनः भूतेशो दक्षिणे भागे नैरृत्याम्बीमदर्शनः वारुणे वृषकेतुश्च वायौ रक्षतु शङ्करः दिग्वासा सौम्यतो ं ऐषान्यां मदनान्तकः वामदेवोर्ध्व रक्षे ददो रक्षे त्रिलोचनः पुरारिपुरतः पातु कपर्दीपातु पृष्ठतः विश्वेशो दक्षिणे भागे वामे कालीपतिः सदा माहेश्वरशिरो भागे भवो बाले सदावतु भ्रुवोर्मध्ये महा तेजा त्रिनेत्रो नेत्रयो द्वयोः पिनाकीनासिकादेशे कर्णयोर्गिरिजापतिः उग्रः कपोलतो रक्षेन् महाभुजः जिह्वाया मन्दकध्वंसी दन्तान् रक्षतु मृत्युजित् नीलकण्ठ कंत सदा कण्ठे पृष्ठे कामाङ्गनाशनः पुरारिस्कन्ददेशे हस्ति चर्मदरो हस्ते नकाङ्गुलिषु शूलभृत भवानीशः पातु हृदयं पातु दरकटीर्मृडः गुदे लिङ्गे च मेद्रे च नाभौ च प्रमतादिपः जङ्गोरुचरणे भीमः सर्वाङ्गे केशवप्रियः रोमकूपे विरूपाक्षः शब्दे स्पर्शे च योगवित् रक्तमज्जावसामास शुक्रे वसुगनार्चितक प्राणापानसमानेषु दानव्यानेषु दुर्जटिः रक्षाहीनन्तु यत् वर्जितं वर्जितम् कवचेन यत् तत् रक्ष मे देव व्यादि कार्यं कार्यम् कर्म त्विदम् प्रज्वाल्य सर्पिषा निवेद्य शिकिनेत्राय वारयेचोत्तरम् मुखम् ज्वरदाह परिक्रान्तं तथान्यव्याधिसंयुतं कुशैः सम्मार्ज्य सम्मार्ज्य क्षिपे दीपशिके ज्वरम् एकाकिकं द्वयाखिकं वा तृतीयकचतुर्थकं वातपि कपोद्भूतम् सन्निपातो ग्रतेजसम् अन्यद्दुःखदुरादर्शम् कर्मजं चाभिचारिकम् दादुस्तम् कप सम्मिश्रम् विषमम् कामसम्भवम् भूताभिषङ्गर्तम् भूतचेष्टादिसंस्थितम् शिवाङ्ग्याम् घोरमन्त्रेण पूर्ववृत्तम् स्वयं स्मर जहिदेहम् दीपं गच्छ महाज्वर कृत्वा तु कवचं दिव्यं सर्वव्याधिभयार्दनं न बाधन्ते व्यादयस्तं बालग्रहभयाशये लूताविस्फोटकं घोरं शिरोर्तिचर्दिविग्रहम् कामलाक्षयका सञ्च गुल्माश्मरी बगन्धरान् शूलोन्मादञ्च हृद्रोगं यत्कृतं पाण्डुविद्रधिम् अतिसारादयो रोगा डाकिनी पामावी पामावीचर्चिका दाद्रो कुष्ठव्यादिविषार्दनम् स्मरणान्नाशयत्याशु कवचं शूलपाणिनः यस्तु स्मरति नित्यं वै यस्तु दारयते नरः समुक्तः सर्वपापेभ्यो वसे चिव पुरे चिरम् सख्यव्रतस्य दानस्य यज्ञस्यास्तीव शास्त्रतः न सङ्ख्या विद्यते शम्भोः कवचस्मरणाद्यतः तस्मात् सम्यगितं सर्वैस्सर्वकामफलप्रदं श्रोतव्यं सततं भक्त्या कवचं सर्वकामिकं लिखितं तिष्ठते यस्य गृहे सम्यक् न तत्र कलहोद्वेगं नाकालमरणं भवेत् नाल्पप्रजा स्त्रियस्तत्र न ना दौर्भाग्यं समाश्रिताः तस्मान् माघेश्वरं नाम कवचं सुरगनार्चितं श्रोतव्यं पठितव्यं च मन्तव्यं बाबुकप्रदम् श्रीमाघेश्वरकवचं सर्वव्याधिनिषूदनं यः पटेच् நித்யம் ஸ்ரீ சம்பூர்ணம் எல்லா நோய்களையும் தீர்க்கும் சர்வரோக நிவாரணியாக கவச்சமாக செயல்படுகிறது இந்த சர்வரோக ஹர மகேஸ்வர கவச்சம் அனைவரும் இதை தினந்தோறும் பாராயணம் செய்து நோயில்லாத ஆரோக்கியமான வாழ்வை பெறுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்